हटकेश्वर हे बाबा भुक्तेश्वर हे बाबा एकादुर रुद्र ए अथरा दोष मुक्ति कर बाबा 7 वर्ष हो गला बाबा हेले गोटे मिन्न नहीं कि केरांडी नहीं मोर मानसिक पूरण हेलानी मो सांग माने से सला गोपाल से सला जगू आ सला से दुकान जीव 3 लेके प्रोडक्ट शुरू कलेनी मु सला जो अथरा को से अथरा मानसिक पूरण कर बाबा 108 नड़िया बाड़े हे प्रभु मानसिक पूरण कर बाबा हे बाबा गुप्तेश्वर मु आउ एमिति एका एका केते दिन रहिबी कहलो मते गोटे हैंडसम पुआ मो पई जोगाड़ कर दियो जेमिति हम जोड़ीटा पूरा जमीबो मो डाको सुनो प्रभु मो डाको सुनो जय बाबा गुप्तेश्वर करे जय मो डाको शुणी देल हेले एमती जने हेले मते चलिबो मते तो लागुनी हाँ एमती टोकड़ा हेले मते पूरा फिट होबो हे गुप्तेश्वर बाबा की जय हे बाबा हटकेश्वर की जय मंगेरी माता मुतो बाबा चलो मंगेरी माता मुतो चलो हे प्रभु संगे संगे बर प्राप्ति प्रभु ए गलिया गोटे मिसिन ना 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 ए गोटिया गले कन्या मो पाई रखी दिलो बाबा अच्छा प्रिय तुम्हे किए माइला मोना मोना ब्यूटी टिके सुइटी बुहेली रंगीला मोना कोन बुहेली रंगीला टिके दुष्ट टिके चगला जी हमको रसिला मल्ली फूल परी बासिला थोड़े चांस दियो ना स्वर्गर चांदानी तुम हाथ माइला मो मोर से आकाशर चांद दरकार नहीं आउ मते कोन दरकार जानछो मुसे जोगुनी क्या छंचाल बुढ़ा से छंचाल बुढ़ा बाड़ी क्या 6 मास होला आनी कि मते बाड़ी पकई रखी छी मते बा हबो बोली से जो टंका उडा गाणी छी जदी से टंका जदी मु न देई परिबी से मते बा हबो ता नले से झूला बाबा ताकू पटै देबो कहूची किंतु मु सीधा सीधा कहि दै छी मते जे बा हबो से स्वयंवर जितवा को स्वयंवर हां सीता स्वयंवर द्रौपदी स्वयंवर कथा सुनिथिली हेले तुमर की स्वयंवर तुम स्वयंवर शर्तटा कोन मो स्वयंवर शर्तटा हला पहली भी से सोला गोला गोली सोला ये की प्रकार स्वयंवर बुझी बल देख ओ बरणमेला गोला गोली बोधे ना आउ आउ मु कहू सुना मु देखेबी से पूरे माने बुझी पारलनी जमा बुझी पारलनी हे
ମୁଁ ଚୁଞ୍ଚି ଦେଖେଇବି ବର ମାନେ ସୂତା ଗଳେ କିନ୍ତୁ ମୁଁ ହଲଉଥିବି। ଏ ତମ କଥା ଶୁଣି ମୋ ମୁଣ୍ଡ କଣ ହେଇଯାଉଛି, ମୋ ନେଟୱାର୍କ ପୁରା ଦହଲି ଯାଉଛି। ଆରେ ସଫା ସଫା କହୁନ, ତମେ କହୁନ ସଫା ସଫା କୁହ। ସଫା ସଫା କହିଲି ପରା, ଛୁଞ୍ଚି ଦେଖେଇବି ସେ ଛୁଞ୍ଚି କୋଣରେ ବର ମାନେ ସୂତା ଗଳେ। ଯା ଶଳା, ଏ ଶଳା ବୁଢା ଦଳଙ୍କ ପାଇଁ ଠିକ୍ ସ୍ୱୟଂବର ହେଇଛି, ଠିକ୍ ହେଇଛି। ଶଳା ଏ ଝଞ୍ଚାଣ ମହାନ୍ତିକି ଆମ ଚକମା ଦେଇ ଆମେ ତୋଳିବା ଏକ ପ୍ରେମର ମନ୍ଦିର। হে অন্যানি ঈশ্বর, ছাড়ে এবার ছাড়ে ছাড়ে। এ শোনা শোনা, চাটি দেলা রে, শোনা সবু চাটি দেলা, সে বলকে কি চাটি দেলা। আবে আবে ছাড়। হ্যালো বিউটি, ମୁଁ ତତେ ଗାଁ ଚାରି ବାଟୁଳି ଖୋଜୁଛି, ତୁ ଅଛି ଏଇଠି। ହଁ କ'ଣ ଅଛି? ହେ ବାବୁ ତମେ କିଏ? ମୁଁ ହେଲି ରଙ୍ଗିଲା, ଟିକେ ଦୁଷ୍ଟ ଟିକେ ଚଗଲା। କଥା କ'ଣ କି ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡଟା ଟିକେ ଘୁରାଇ ଦଉଥିଲା ତ, ମୁଁ ତାକୁ ଟିକେ ହାମୁଡ଼େଇକି କୁଣ୍ଢେଇକି ଧରିଥିଲି। 6 ମାସ ରାତି ଅନ୍ଧିରା ହେଲି, ଥରେ ମଧ୍ୟ କୁଣ୍ଡେଇ ମାରିଲିନି। ତୁ ଶଳା ଦିନକରେ କୁଣ୍ଡେଇ ପକେଇଲୁ ମୋର ସେ ପାୱାର। ହଉ ହେଲା ବିଉଟି, ଚାଲେ ଘରକୁ ଯିବା, ଚାଲେ। କୁଣ୍ଡା କୁଣ୍ଡି ଏତିକି ଥାଉ। ତମେ ଯାଅ, ଆମେ 2 ଜଣ ଟିକେ ଦିଅ ଦେଖିକି ଯିବୁ। ଶଳା ଦିଅ ଦେଖିବୁ? ହଁ ଏ ଶଳା ହଉ, ତୁ ଆସେ ଘରକୁ, ମୁଁ ତତେ ଦିଅ ଦେଖେଇଦେବି। କ'ଣ କହିଲ ବା, ଏ ବୟସରେ ବି ତମର ଏତେ ଇଚ୍ଛା ହଉଛି, ଏତେ ଇଚ୍ଛା ହଉଛି ଏ ବୟସରେ ଦିଅ ଦେଖେଇବ ଘରକୁ ଗଲେ? ହବନି। ଆରେ କ'ଣ କ'ଣ ମାଙ୍କଡ଼ ବୁଢ଼ା ହେଲା ବୋଲି କ'ଣ ଗଛ ଚଢ଼ିବା ଛାଡ଼ିଦେଲା? ଶଳା କୟା ଗଛ ବୁଢ଼ା ହେଲା ବୋଲି କ'ଣ ଆମ୍ବିଳି ମରିଗଲା? ବାଳ ନା ଲଙ୍ଗର ମୂଳରେ ଦାଢ଼ ଅଛି। ଏଇଠି ଅନେଇଲା, ଲମ୍ବା ଚଉଡ଼ା ଭାଷଣ ମାରୁଛ, ହେଲେ କାମରେ ଦେଖେଇ ପାରୁନି। ତମେ ଯାଅ, ଆମେ 2 ଜଣ ଦିଅ ଦେଖିକି ଯିବୁ। ତମ ଲଙ୍ଗଳ ମୁନରେ ଦାଢ଼ ଅଛି, ତମ ଦାଢ଼ ପୁରା ପୁରା କଳଙ୍କି ଲାଗିଗଲାଣି। କମର୍ସାଳକୁ ଯାଉନ, ନହେଲେ ଶଳା ଜାପାନୀ ତେଲ ଲଗଉନ। ଜାପାନୀ ତେଲ ହେଲା, ଜାପାନୀ ତେଲ ଲଗ। ଶଳା ଏବେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲଙ୍ଗଳ ମୋର ଚିକ୍ ଚିକ୍ କରୁଛି। ହଁ ଥରେ ଧସି ମାନେ ଥାଉ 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 ଥାଉ, ଟିକେ ଦାବି ଦିଅ ଏଇଠି। ବିଉଟି ମୋର ଆଉ ମୁଁ ତାର, ମୁଁ ନହେଲେ ସେ ମୋ କଇଁ, ମୁଁ ଦୁଷ୍ମନ୍ତ ହେଲେ ସେ ମୋ ଶଙ୍କୁତଳା, ଗୁଳି ହେଲେ ସେ ମୋ ଢେଲି। ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ବିଉଟି, ଆଇ ଲଭ୍ ୟୁ। আলো ফুলে রাড়িলো মাইলা তো বাকি কথা বলি পারুনু উনাই মাসরে ঝড়ি বরসা পড়িলা ধনু কথা তোরারে দেখাহে দিলু মনু